टे समाचार में अपने सब गुटे के स्वागत आई हम सपना समाचार शुरू करी सत्रह गुटे महानिरीक्षक के कार्य शुरुआल मुख्य प्रशंसा नेपाल प्रहरी के सत्रह गोटे प्रहरी नायब महानिरीक्षक डी आई जी के कार्य शुरुआल बृहस्पति दिन कैल गल शुरुआ के अनुसार प्रहरी प्रधान कार्यालय नक्साल में कार्यरत डी आई जी बसंत बहादुर कुंवर मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय के जिम्मेवार देने से मधेश के प्रहरी प्रमुख मसाउद आलम खान उपत्यका प्रहरी कार्यालय रानी पोखरी में गल तो कर्णाली प्रदेश के पोसराज पोखरिल प्रहरी महानिरीक्षक के सचिवालय में पहुँचल संगे भीम प्रसाद ढकाल कर्णाली प्रदेश रहा प्रहरी प्रधान कार्यालय के डीआईजी दीपक थापा बागमती प्रदेश प्रहरी कार्यालय हेठौरा में खल गल अशोक सिंह सुदूर पश्चिम प्रदेश प्रहरी कार्यालय धनगढ़ी के जिम्मा पेनेसन अहिना प्रहरी प्रवक्ता रहल टेक प्रसाद राई लुम्बिनी प्रदेश प्रहरी कार्यालय दाङ के जिम्मा पेन् गण्डकी प्रदेशकै नेतृत्व बुद्धिराज गुरुङ पेन सङ् प्रदेश एक प्रहरी कार्यालय विराटनगरकै नेतृत्व श्यामलाल गेवाली पेन् ओ त्रिभुवन अन्तरराष्ट्रीय विमानस्थलको नेतृत्वमा छैन सङ्गे विमानस्थलमा किरण राणा खट विशेष ब्युरोमा सुदीप गिरी पहुँच मधेस प्रदेशक अस्थायी सब गोल्डेन ह्यान्डसेक वाफत सुविधा लब अस्वीकार कल बृहस्पति दिन जनकपुर धाम्य बैसल अस्थायी शिक्षक आन्दोलन परिचालन समिति प्रदेश के बैसार यह निर्णय काल सरकार ऐसा पहिले सेवा सुविधा लब छुटल अस्थाी शिक्षकसँग गोल्डेन वाफत के सुविधा जेब प्रक्रिया आगा बढेलो बढेलमा आन्दोलन परिचालन समिति के सब सुविधा लेब अस्वीकार करब निर्णय गेल विस्थापित अस्थायी शिक्षक आन्दोलन परिचालन समिति मध्य के अध्यक्ष धर्मेन्द्र यादव जानकारी दिन अध्यक्ष यादव अपने अहिलेसम्म पुनः बहालीको माग गरी माघ दुई गते के ध्यान आकर्षण पत्र बुझाउन निर्णय समिति के जे छन गोल्डन हैंडशेक बाफत के सुविधा लबो छुटल अस्थाई शिक्षकसब शिक्षक शिक्षा मन्... मन्त्रालय पूज तेह्र गतेस एक महिनाको समय देन छुदा तत्कालीन शेरबहादुर देव नेतृत्वको सरकार असोज नौ गतेक मन्त्री स्तरीय निर्णय स गोल्डन ह्यान्डसेक बफत सुविधा लब आह्वान के अध्यक्ष यादव शिक्षक किताब खाना के खान मन्त्रालय के राजनीति खेल हो आशंका समेत व्यक्त केलेन 2074 सालमै चौहत्तर गेल अस्थायी शिक्षक आन्तरिक प्रतिस्पर्धास असफल भेट्नु प्रतिस्पर्धामा भाग नै सरकार गोल्डेन ह्यान्डसेक बाफत सुविधा उपलब्ध गरौनेछ प्रावि निमी आवी क दस हजार तिन सय तिस शिक्षक सात अर्ब चौवालिस करोड बराबर बराबरको विशेष सेवा सुविधा उपलब्ध गराइल एमर देशभरिमारीब पाँच सयसी अस्थायी शिक्षकसब युिधास वञ्चित भेमध्य नब्बे प्रतिशत मध्य प्रदेश शिक्षक किताब खाना किनका लेल प्रक्रिया आगा बढे नै जानकारी दिल नेपाली काङ्ग्रेस धनसर निर्वाचन क्षेत्र नम्बर के क्षेत्रीय समिति प्रतिनिधि सभा निर्वाचनमा पारीको अनुशासन विपरीत कार्य केने के डाक्टर चन्द्रमोहन यादव आ आइब्राहिम राइनको कार्वाहीको लागि जिल्ला समितिमा सिफारिस कायल क्षेत्रीय सभापति कुम्वरका झाके अध्यक्षतामा बैसल बैसार स निर्वाचनमा नेता यादव तथा राइन नेका के उम्मेदवार महेंद्र यादव विरुद्ध लागल कहत करवाहीकोफारिस के लिए सिफारिश के जानकारी दिन नेता यादव आ रा नेक एमआलक उम्मेदवार रह रघुवीर महासेठ संघ रकम लक महेंद्र यादव के पराजित गरल ख खेल के क्षेत्रीय समिति के से हो चंद्रमोहन आ इब्राहिम चंद ठहर्रमोहन आइब्राहिम चन्द महेन्द्र विपक्षमा नै रह त हा जित सभापति झा के झालेब इस सब गोटे महासेेठ के पैसा खाकर मतदाता भटका के कज कला नेका के उम्मीदवार यादव पराजित से झा दावी कल धनुषा के नगरायण नगर पालिका के ज्येष्ठ नागरिक सब मेयर आ उपमेयर के पुतला जरौलक है सात महीना से सा सामाजिक सुरक्षा भत्ता नहीं पेनी ज्येष्ठ नागरिक सब बुध दिन में मेयर विनय यादव आ उपमेयर राधा देवी यादव के पुतला जरौलक स्थानीय भोला दस अध्यक्षता ज्येष्ठ नागरिक संघर्ष समिति गठन पुगरिक आन्दोलित नागरिक सबै सब प्रदान के सुरक्षा भत्ता उपलब्ध नै गराइल गेला बाध्य आन्दोलन म उतरल समिति उपाध्यक्ष कोइरा बाढिक सुतल दु गोटे मजदुरको अवनला मृत्यु भए मृत्यु भेलमा भारत बिहार के मोतिहारी घर उन्तिस वर्षक पवित्र गिरी आ आस वर्षक मिथेश यादव रह दुनूटे बीरगञ्ज महानगरपालिका बाइस जगन्नाथपुर स्थित ट्रेडिंग ट्रेडिङ सप्लायर्स में कार्यरत छ केड खिडी बन्द कतलु गोटे बुध दिन भिसर मृत में भेटल जिल्ला प्रहरी कार्यालय पर्साको प्रवक्ता प्रहरी नायब उप दीपक गिरी जानकारी भिनसर दस बजे ई धेरु गोटे कोठा कोठास बाद केवाड ई दुनू गोटे मृत अवस्थामा ओतै रहेन घटना विषयमा थप अनुसन्धान समेत भ भिल् प्रहरी कार्यालय पर्सा जानकारी लोकतान्त्रिक समाजवादी समी पारी लोजपा मधे सरकारमा सहभागी हो होव लागमन्त्री नयुक्ति क्रममा समर्थन नै जनै लोजपा सर सरकारमा आप समर्थन कर गरी स्तरमा बुध दिन सहमति केनेछ लोजपा सरकारको के समर्थन केने बाद बहत्तर सांसद सरकारको ई संख्या करिब दुई तिहाई बहुमत सहयोग देखल गोजपा दुटा मन्त्रालयके समेत माग कल जनक शिक्षा सामग्री केन्द्र कागज लोड काल तेह्र ट्रक प्रहरी नियन्त्रण नै एक एकस लस धर विद्यार्थी के, के निशुल्क वितरण काल जाइ बला पुस्तक छाप बिरगन्ज आनल गेल ट्रक ग्रकमा समझौता विपरीत के कम गुणस्तर कागज अन्ने आरोप अ भरतपुर सानो ठेमी स्थित सामग्री केन्द्र के कम्पाण्ड भित्र तिन आ कम्पाउन्ड बाहिर नौटा कागज लोड काल ट्रक प्रहरी होल्लडमा रोकार र सूचना आधारमा ट्रक होल्लड काल जिल्ला प्रहरी परिसर भरतपुर के प्रवक्ता डीएसपी राज पाण्डे जानकारी ट्रक सब होल्ड दिल ट्रकसस जनक शिक्षा शिक्षामा कागज सप्लाई जिम्मा पेने वीरगंज स्थित दुर्गा पेपर मिल आ एभरेस्ट पेपर मिल कम्पनी पाठ्य पुस्तक छाप प्रयोग कागज कमजोर गुणस्तरक सप्लाई गर उजुरी परल बाद पाठ्यक्रम विकास केन्द्र अनुगमन, अनुगमन के अनुगमनको में स जीएसएमस के कागज सप्लाई कर समझौता पर ई कंपनी सत्तर जीएसएम के कागज सप्लाई के ने भेटल बाद पाठ्यक्रम विकास केन्द्रको के एक गुटे अधिकृत जानकारी अनुगमन के बाद पाठ्यक्रम कम गुणस्तर के कागज फिरता फिर्ता समझौता सम्झौता के कागज आन कनेछन् मुदा कागज कंपनी कम्पनी फिरता फिर्ता कागज किछ दिन मनोहरा नदी कल ग्यारेजमा राखि पुनः वाह कागज जनक शिक्षा में अनलोड लागल गरोप समझौता अनुसार कागज के गुणस्तर चौरानबे जी एस एम आ ब्राइटनेस हो पर्त मुदा जनक शिक्षा सामग्री के प्रबन्धक निर्देशक अनिल झासन झासँग कागज कगज सब समझौता अनुसार चौरानवे जीएसएम के भुगतान कम के कागज सप्लाई के आरोप अहि में अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान हो उजुरी परल टुडे आर्थिक सम्बन्धी साप्ताहिक कारोबार के आजुक पांचम दिन नेपाली बाजार में सोन के दाम सामान्य बढ़ल बृहस्पति दिन तोला के दू सौ रुपया से बढ़ल सोन आय कारोबार दू सौ रुपया से बेस तोला में दू सौ रुपया बढ़ल बृहस्पति दिन छापा बाल सोन के दाम एक लाख तीन हजार चार सौ रुपया निर्धारण कैल गया है तेनाली सोन के दाम प्रति तोला एक लाख दू हजार नौ सय रुपियाँ प्रति तोला रह पहिले बुध दिन सोन तोल तिन सय रुपियाँ सटल सा छ बुध दिन प्रति तोला एक लाख तिन हजार दुई सय आजी सोन एक लाख दुई हजार सात सय बृहस्पति दिन दाम तोलाके पाँच रुपियाँसँग घटि प्रति तोला एक हजार तिन सय साठी रुपियाँ कायम कायल यस पहिले बुध चाँदी एक हजार

पाँच गोटे के मात्र मृत्यु भेल जानकारी दिलक अ आक्रमण मे चालिस गोटेस बेसी घाइल टर्की चीन लगात अधिक देश के दूतावास रहिल क्षेत्र मे विस्फोट कस बम बौकने व्यक्ति अफगानिस्ताकै विदेश मन्त्रालय भितर खोज्ने खोज्नेसम्दा असफल भेला बद बाम विस्फोट गरे नै तालिबान सरकार जानकारी दिन अधिकारी सब के आधिकारिक सङ्ग विदेश मन्त्रालय भितर छलफलको तयारी ई बम विस्फोट काल छ काबुल सरकार ई आक्रमण के कायरता की संज्ञा देन अस्त अहिले बदला ले चेतावनी दि आक्रमण के जिम्मा इस्लामिक स्टेट लेने तालिबान विद्रोह अफगानिस्तान के सत्ता में घुरला के बाद बड़का आक्रमण सब होल्छ अफगानिस्तान में भेल अधिक बड़का आक्रमण के जिम्मा इस्लामिक स्टेट लेने तो अखन के लिए दोसर समाचार के करें हम सपना विदा मांगे जनकपुर नमस्कार